कैसे बबुआ कि एक कमरिया धोके दाबो एक कमरिया धोके दाबो ए बबुआ के एक कमरिया धोके दाबो ए बबुआ के या मिथिलेश या एक कमरिया धोके दाबो ए बबुआ के बाबा बबुआ के जन्म हो जाला बबुआ के माई के लगे जाके बबुआ के पापा कहले कि हमार धनिया बोला ना तू का खइबू ए हमार गोलमरीच रोवा हमार खाए के फेर में पड़ल बनी हमार कमर इतना दुखाता तो मेन फोर्स खो कितना दुखाता बोलो ना खाली कहो ना अरे कहो भी तुरंत दीपू बाबा से जड़ी बनवा दे लगे है तहरा जड़ी सट के जड़ी बांधे ए बबुआ के मम्मी कहले कि बबुआ खाना के फेर में पड़ल बनी कमर के दर्द से हमर जान निकल गइल बा तो बबुआ के पापा कहले माई तो घर ही रहली ह तो बबुआ के माई कहली अरे आम के बोलाइले तो अपना माई से नाता तू रहो ए मुनवा के पापा अरे दिया अपना मम्मी से नाता तू रहो ए बबुआ के पापा देखो मुंह में केस मत ढुकाबो ना तो लागी सर के बही ए बबुआ के पापा कहले कि माई नु हमर नावत रहल हिया माई हमार बूढ़ हो गइल बिया अभी हमार बहिन घर ही में रहे काहे ना बोलाव लेते कहत रे माई से नाता तुरे के रोवर बहन के तो बुलाई नहीं वहां के कहां वइनी ह ना वइली ह तोरा बोलाव ही ना वाइल होई बोला वही ना वाइल होई बाकी बबुआ के माई कहली अरे ननदी के बोलाई ले तो ननदी नहीं आवेली ए ननदी के बोलाई ले तो ननदी नहीं आवेली तो अपना दीदिया से नाता तू रहो ए बबुआ के बाबा अपना दीदिया से नाता तू रहो ए बबुआ के बाबा बाकी नथुनी सिंह जी गावत रहनी कैसे बबुआ ए हरी लवा के हो हरी लवा के ए हरी लवा के हो हरी लवा के सिर पर काले काले बाल हरी लवा के सिर पर काले काले बाल हरी लवा के एगो भिखारी ठाकुर जी एगो बड़ा बढ़िया खिलौना लिखले रहनी कैसे एक जना एगो नाटक रहे वो नाटक में एक जना कमाए गई रहे बहारा हाँ ना बहारा ना तहरा मम हो काहे कि तहर नाना कंपनी के जीएम नु हवे उनके कंपनी में गई रहे कमाए ए बबुआ अब कमा के जब 10-12 बरिस पर आइले तो देखले कि घरे एगो लड़का खेलता हौसने को लड़का खेलत रहे हौसने अरे बूढ़ लड़का नहीं खाता बूढ़ आदमी टी शर्ट पहनेला देखो टी शर्ट पहने कबो कबो हाफ पैंट पहन के घूमे ले काले तो हॉगीज पहले रहो ए बबुआ आ जब जे देखले कि लड़का खेलता तो कहले का हो रे 12 बरिस पर हम कमा के आइल बानी आई दुआर पर लड़का ई के कर हो बताओ ना तो घर में जुल्मे बा बताओ
अब रो इनकर फेर में लागल बनी खेत जोतल के बोल एकर फेर में मत पड़ी काली हम बोझा बानी बहुत रुके खेत जोतल के खेत बोले फिर में मत रही हम खाली बोझा लेके घींची उहे आके कहत रे कि अरे बारा हम परिस पर पिया मोरा आइले अरे बारा हम परिस पर पिया मोरा आइले अरे पिया मोरा आइले अरे गोदी तो खेले ला होरिलवा गोदी में खेले ला होरिलवा गोदी में 12 बरिस पर पिया मोरा आइले 12 बरिस पर पिया मोरा आइले गोदी में अरे गोदी में खेले ला होरिलवा गोदी में खेले ला होरिलवा गोदी में रतिया कहतिया के राजा जी तू तो नाती कमाए के फेर में पड़ल बारो 10-10 साल पर आइल आवतारो अगर हम अपन गोर हाथ ना चलौले रहती त पंस के मुंह ना दिथु ना देखत देखो अब पापा कहाए से मतलब राखो फॉर्म भरे से मतलब मत राखो के फॉर्म किनल के फॉर्म भरले फिर मत रहो नौकरी तहार लागल नु कहतिया रतिया हर चाहे पिया मरम चाहे रे गरी देवरू के खेलेला होरिया देवरू के खेलेला होरिया देवरू के लेकिन कहे का बा अरे सोहर गवाओ बलमा दुआर पर सोहर गवाओ बलमा घरे भइले सुंदर ललना पर सोहर गवाओ बलमा घरे भइले सुंदर ललना अब चलते चलते हमने के कहे के भाई सोहर में तनी सब लोग आ जाए श्रीराम चर्चा कहाँ बनी घोरवा चढ़ला बबुआ के बाबा आवेले बबुआ के बाबा श्रीराम चाचा कहाँ बनी तो सुन लो उदय भैया के बात बबुआ के पापा बाबा श्रीराम चाचा तनी हमारा आवाज सुनो तनी तो चलिए जा घोरवा चढ़ला बबुआ के बाबा आवेले तो अपना परस में के रूपी लुटावत आवेले अपना परस में के रूपी लुटावत आवेले सोहरे होखे आ मोहर आवत हइए नहीं हाथी ओइली हाथी केहू ना कहली